राम नाम गुरु ज्ञान प्रकाश्या, भरम अज्ञान मिटाया, जग में संत भलाई आया। देखो, अपणो बड़ो भाग है कि आपां इण पावन धरा रे मायने अपणो जन्म हुयो। पहला मैं आपने कियो, जिण जगह महापुरुष जन्म लेवे या अवतरण लेवे, वा भूमि पवित्र है। तो आपाणे अठे महापुरुषां रो जन्म हुयो, तो आपां लोगां रा बड़ा भाग है। आपां रा पुण्य कर्म तेज है। स्वामी जी महाराज जन्म तो और भी घणा ही गांव है, और भी कठी ले सकता, लेकिन नहीं, ई धरती ने पावन करने रे वास्ते और अठे रे लोगां रा जो पुण्य कर्म है, वे तेज होने री वजह से जो है महापुरुष अठे अवतरण लियो। तो महापुरुष जग में आवे इण वास्ते है कि कोई ने कोई जीव भगवान में लागे। संत कदे इयां केवे कांई नौकरी करो या कोई दूजो काम करो, वे सिर्फ और सिर्फ भगवान री भक्ति री बातां बताए। राम नाम गुरु ज्ञान प्रकाश्या, भरम अज्ञान मिटाया। संसार रा काम तो संसार में आया जण सभी करां ई हां और करणा ही है, लेकिन काम धंधे रे साथ में थोड़ो भगवान रो भजन भी होणो जरूरी है। तो भजन री विधि कुण बतावे? जो महापुरुष भगवान रो भजन करे। महापुरुष आपरी बात बड़ी सीधी और सरल शब्दां में केवे। परमारथ ले जग में आया, सूता जीव जगाया, अणबेरा वो शब्द उचारे, आत्म परचा पाया। देखो, महापुरुषां रो जको दृष्टिकोण है, वो यूं हुवे के सामे वाला ने बात है जकी सीधी और सरल शब्दां में समझ में आवे। इण वास्ते महापुरुष हमेशा बात ने इण तरीके सूं केवे कि सामे वालो समझ सके। ज्यूं देख लो कि स्वामी जी महाराज, अब घणी कोई पुराणी बात हुवे जण तो कह दे साहब, म्हे तो बी टाइम हा ई कोनी। पण स्वामी जी वाला टाइम तो आपां हगळा अठी हां। तो स्वामी जी महाराज आपां रे वास्ते, आपां रे भले रे वास्ते सिद्धांत बणायो कि मन अपणो भगवान में कियां लागे। 100 बातां री एक बात आ ई आवे कि महाराज मन कोन लागे। तो मन लगाणे रे वास्ते महापुरुष दृष्टांत देवे, सूत्र देवे। ज्यूं कई जगह स्कूल में पढ़्योड़ा है, बाने ध्यान है कि गणित री जकी पोथी वे, पुस्तक वे, तो बिण मायने सूत्र हुया करे। वो सूत्र ज्यूं ही लगावां, गणित रो सवाल है जको अपने आप हल हो जावे, अपने आप बीरो जवाब मिल जावे। तो उणी प्रकार महापुरुष एक सूत्र देवे, बिण रे द्वारा अपणो मन है जको भगवान रे भजन में लाग जावे। तो स्वामी जी महाराज आपां ने कांई सूत्र दियो? देखो, महापुरुषां री जो बात है, बा कोई एक दो दिन रो इयां विचार विमर्श कर कोई बात बणावणी नहीं वे। महापुरुष आपरे पूरे जीवन रो निचोड़, आपरे पूरे ज्ञान रो निचोड़ निकाले और फेर आपां ने जो है सूत्र देवे। तो स्वामी जी महाराज भी आपां ने सूत्र दियो, कांई? हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपने भूलूं नहीं। तो हे नाथ, यानी सीधो सीधो संदेश भगवान रे खने जावे। नाथ और तो कोई ने आपां केवां कोनी, केवल भगवान रे वास्ते ही वो शब्द निकले। तो हे नाथ कहता ही भगवान रे बठे सीधो ऑनलाइन मैसेज पुगे और भगवान ने ध्यान पड़े, अब कोई हेलो करे। तो हे नाथ, दूजो शब्द कांई? हे मेरे नाथ। ज्यूं ही मेरे शब्द आवे तो भगवान ने यूं लागे कि ओ जीव अपारे ग्रुप रो है या ओ जीव अपणो है, और जको अपणो वे बो ई केवे मेरे, थे म्हारा हो। ओ म्हारो शब्द है जको अपणापन बतावे। तो हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपने भूलूं नहीं। तो पूरी बात है जकी एकदम ई छोटी सी लाइन रे मायने है जको फिट। इण वास्ते महापुरुषां रो जो सिद्धांत है, बिने सोचो समझो स्वामी जी महाराज ओ सिद्धांत दियो तो बी सिद्धांत रो अर्थ कांई है के आपां दिन में 5-10 बार अगर केवांला, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपने भूलूं नहीं, तो महीनो 20 दिन आपरे मन में एक भगवान रे प्रति एक विशेष जगह बण जाई। मन है जको अपने आप कही, थोड़ा दिन तो आपने प्रार्थना करनी पड़ी, फेर मन में अपने आप बा याद रहे। तो महापुरुष अणबे रा वो शब्द उचारे, अणबे वाणी, महापुरुषां री जो वाणी है, वा सीधी और सरल शब्दां में है। एड़ी वाणी महापुरुष आपां ने सुणावे और अपनो जको भरम रो अज्ञान है, वो दूर करे। देखो, अज्ञानता खाली भरम री है, दूजी कोई अज्ञानता है ही नहीं। अमर लोक में संत बधावो, निर्भय देश पठाया। सांसों सांस राम रट लेणा, शब्दां में सुरती मिलाया। राम जी रे नाम रो ओ शब्द और शब्द रे मायने अपनी सुरती, अपनो ध्यान आपां मिलावांगा तो जो है भगवान सूं ओ तार जुड़ेला। जब तक अपनो मन भगवान रे भजन में नहीं लागे, तब तक आप चाहे कतई कथावां सुण लो, कतई सत्संगां सुण लो, कांई कर लो, कोई बात नहीं बणे। जण अब थे केवो महाराज, ई मन रो कांई करां? कीं तो उपाय करणो पड़े, कांई सा भंवर सिंह जी, ई मन ने कीं कर तो मनाणो पड़ी। अब कोई आदमी बात करणी वे जण पहले बीरो हवाव देखणो पड़े। हैं? कोई यूं बात करां जण पहले देखां भाई फलाण जी रो हवाव केड़ो, बी हिसाब बात करां। तो ई मन ने बस में करणो है जण मन रो स्वभाव देखणो पड़ी। मन रो स्वभाव केड़ो? बकरे जेड़ो। आगे कांई कोई राजा कने एक बकरो हो। अब राजा कांई करियो के गांव रे लोगां ने कियो भाई, जको म्हारे ई बकरे ने धपार चरावे, बिने है जको 1000 सोने री मोहरां इनाम में। अब गांव रा लोग बारी बारी आवे के ओ काम तो होरो ही। आवे सुबह शाम तक चरावे और फेर शाम रा राजा कने ले जावे पाछो, के लो राजा जी थारो बकरो धापगो। राजा के इयां तो कियां धापगो, परीक्षा लेवां, क्योंकि संसार में कोई भी आपां काम करां, बीरी परीक्षा नहीं देवां जी तो वो काम अधूरो है। स्कूल में भी जावां, परीक्षा देवां जणे के सा अब थे 8वीं 9वीं में आ गया। तो राजा कने गया, राजा कियो परीक्षा लेवां। अब राजा एक घास री पूळी बणावड़ी राखे खने, और ज्यों ही बा बकरे रे आगे करे, वो बकरो खावणी हरू कर दे। लोग के करां कांई, इने इतो धपा धपार पूरे दिन सरावां पण को, क्योंकि गोंदरे रो हवाव है, कितो ही धापोड़ो होय तो एक दो धपसा भर लई। अब एक दो धपसा भरे जे तो लारला भाई साहब तो शर्त हार जावे। बड़े लोग दूजोड़े दिन आवे के कांई करां, आपस में सलाह करे, आज म्हारे खेत बावड़ो है, पण बावड़के में चराऊं। कई बावड़े में चरावे, सुबह शाम ताईं चरावे, शाम रा ले जा राजा कने, लो राजा जी वो बकरो धापगो। राजा के चेक करां, ज्यों ही बा घास री पूळी धक करे, वो खावणी हरू कर दे। एक धपसो भरे जी तो बे तो शर्त हार जावे। इयां करता करता लोग गांव रा आधो आध लोग खपिया। एक दिन कांई हो के कोई महाराज मिल गया। महाराज मिलिया तो महाराज के थे ई बकरे ने रोज रोज ले जाओ ही तो। अरे महाराज ले जावां कांई, एड़ी गले में आई है, अब थे पार करो तो कर दो। कियो यो कांई? तो कांई बकरे ने आखो दिन चरावां, राजा कने ले जावां, बात बा पूळी हरू करे खावणी में तो शर्त हार जावां। महाराज कियो इयां बकरो कोन धापे, तो ओ मने देवो जरूरी। तो के महाराज राजा कने सुबह सुबह जाओ और बठूं लियो थे और शाम रा पाछो ले जीजो चरार। बस सुबह दूजोड़े दिन महाराज गया राजा कने, लो राजा आज म्हारी बारी है। राजा हामी झांकर के, हाँ आज महाराज ले जाओ, थे ट्राई कर लो। महाराज भी बकरे ने ना तो कोई खेत में ले गया और ना कोई बावड़े में ले गया। महाराज बीने झोपड़ी में ले गया, दो पिला डोलड़ी बांधियो। बांधर एक बढ़िया डंडो घड़ियो, डंडो घड़ और फेर गया महाराज खेत में, एक हरी हरी घास री पूळी जेड़ी राजा बणावड़ी राखे, बेड़ी पूळी बणार लाया और बी बकरे ने ज्यों ही आगे करी का बकरो खावणो हरू करियो और का डंडे री दे मुंडे माथे। डंडे री मुंडे माथे फेर वो बकरो आगे करे पूळी, फेर खावे, फेर डंडो, फेर बीने अळगी करे, नेड़ी ले जावे, फेर खावणी हरू करे, का फेर डंडे री मुंडे माथे। इयां करता करता 2-3 घंटा हो गया, दोपहर होगी सुबह हूं। जण बी बकरे रे कांई है कि बो एक हद में बैठ के ई पूळी, हरी पूळी रे मायने मुंडो देवां जण डंडो पड़े। वो महाराज दोपहर रोटी वोटी जीम हुई गया, 4 बजे पाछा उठ्या, कियो, अब राजा कने हालां पण एकर एकर चेक करला। ज्यों ही बा पूळी धके करी का बकरो मुंडो फेर लियो। महाराज कियो, अब मामलो फिट है। गया बठे राजा कने 5 बजे, कियो, राजा जी। राजा अळगा हूं देखता ही कियो, महाराज, आज यां बकरे रो मुंडो है जको यां मिर्ची बड़ो हो जान किया। हाँ, ने महाराज कियो, राजा जी, आज माल है जको हगळो मुंडे में है, थे तो परीक्षा लेवो जकी बात करो। अब राजा कने ले गया, राजा ज्यों ही घास री पूळी आगे करी, बो बकरो मुंडो फेर लियो। राजा कियो, हाँ भाई, आज बात में फर्क है। तो ई बात रो अर्थ कांई है कि मन रूपी बकरो और सत्संग रूपी डंडो बार बार ई मन रे ऊपर पड़ेला, तो ही जो है वो मन वश में वेला। बाकी मन ने वश में करने रो कोई दूजो उपाव नहीं है। इण वास्ते भगवान रे भजन में सर्वप्रथम सबसूं पहली चीज आ ई। अब लोग सत्संग करता करता महाराज बूढ़ा हो जावे, पछे कहे महाराज म्हाने फायदो हुयो कोनी, तो फायदो कणा हुई के वो मन लगाओ जण हुई। ई मन ने है जको लगाणो जरूरी है। मन लगाणे सूं कांई हुई कि जन्म जन्म रा धोखा भाग्या, काल बलि डर नाही, जीव शिव घर एक समाया, दयाल बाल बलि जाई। इयां मती विचार करो भाई, कलयुग है, कोई कलयुग नहीं है। भगवान रो नाम चारों जुगों रे मायने एक सरीको है। भगवान रे नाम रो प्रभाव सब समय में एक सरीको है। सूरज जेड़ो सतयुग में तपतो बेड़ो ही आज तपे, कोई कम नहीं हो। तो राम नाम रो प्रभाव आज भी जेड़ो पहला हो बेड़ो आज भी। कोई रे मन में इयां आई, महाराज कटे बताओ, तो खनी खेड़ापो है, भाटा तिरे, जार देख लीजिए होली वाले दिन, रामासामा वाले दिन सुबह। तिरे कोन तिरे? कांई सा? तिरे नी? हाँ, देखो, किता हैंकारा हुया है, क्योंकि सबने ध्यान है। तो राम नाम रो प्रताप आज भी बेड़ो ही है। तो जेज कांरी है, जेज अती है कि आपां नाम लेणो शुरू करां। और राम जी रे नाम देखो, कोई राम जी रे नाम में ऊंच नीच नहीं है। कांई फरमावे रामचरण जी महाराज।